കംപ്ലീറ്റ് ചെയ്യാൻ സാധിക്കുമെന്നാണ് എൻ്റെ വിശ്വാസം. हेलो हाय फ्रेंड गुड मॉर्निंग मुझे आपको स्वागत करुँच मो यूट्यूब चैनल फूड एक्सप्रेस को बर्तमान आमर लंच सरीगला लंच आज भेज कहीं आम सार काली बाहर को जाइए ऑफिस कम से शोई पड़ते आज बेसी किसी हो पारे बर्तमान आम लंच सरी बर्तमान आम बाहर बुलवाई देखा मास्क बाटर जाऊ जाऊ चाह पीवा इच्छा है टिके चाह पीदेलु संगे संगे तापर आम जा पहुँचलु फॉर मॉल रे केलारे आसत देखिए जो തട്ടാണ്ട് നോക്കിക്കഴിഞ്ഞാൽ നമുക്ക് ആ പിരമിഡ് കംപ്ലീറ്റ് ചെയ്യാൻ സാധിക്കും എന്നാണ് എൻ്റെ വിശ്വാസം. ബലൂണിൽ കോൺസെൻട്രേറ്റ് ചെയ്യാണ്ട് ടേബിളിൽ ആ ഗ്ലാസ്സിൽ കൂടി കോൺസെൻട്രേറ്റ് ചെയ്താൽ അടിപൊളിയായിരിക്കും കേട്ടോ. യെസ് കഴിഞ്ഞു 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 പോരെ എല്ലാം വളരെ പെട്ടെന്ന് കൺഗ്രാജുലേഷൻസ് അടിപൊളി ഓൾസം. बुलु बुलु रात 10टा है पार्सल नहीं आसलु चिकेन पिठा मु चकुरी बनईदेली रही नमस्कार गुड नाइट प्लीज गोटे गोटे शेयर और सब्सक्राइब कर दिखाँ.